বিভিন্ন পুষ্পৈরনুধাবমানম সূর্যাজনশ্রীং গুরুনামকীর্ণম গৌতচর্মিবন্দেব ভুবनं পরমেশো ময়া নিযিतं ভক্তা বিশ্বকল্যাণ হেতযতমার কল্যাণ হেতবে অথ পঞ্চামৃত গঙ্গোদক স্নানম গঙ্গোদকেন সংযুক্ত চন্দনেন সুবাসিতে স্নানং কৃত্বা দলে দেব তত সন্ধি প্রয়চ্ছমি ওম সুতবাণী গঙ্গা স্নান গঙ্গোদকেন সংযুক্ত চন্দনেন সুবাসিতে স্নানং কৃত্বা দলে দেব তথা সন্ধি পুরুষমে গঙ্গা সরস্বতী দেবা ओम कावेरी कावेरी नर्मदावे तुंगभद्रा सरस्वती गंगा जमुना सांबा सानार्थं प्रतिक्रियताम् ओम विभ्राट्य विगतुषोऽयं मध्वादिकमतामभिहुतम्मा बातदूतो माभिमुतम्मा अभिनुतन्तना बातदूतो जो अभिनुतन्ना पदाः पुषोकपुरुता विराजति उदितं जातवेशं देवं वहन्ति केतवः विश्वे विश्वाय सूर्यं माभृजुरादित्य सूर्यनारायणाय नमः सर्वाये सुकृतस्नानं गंगा स्नानं स्नापयामि शुद्धस्नानं स्नापयामि शुद्धस्नानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि ओम सर्वभूषादिके सम्मे लोकलज्जा निवारणे मयोपमादिके तुभ्यं वासुदेव प्रतिगृह्यतां कटिप्रदेशे वसनं चोत्तरीय उदम्बुज तस्यते परमे स्नानं द्वारं परमे कल्पयामि सतेन च ओम भूर्भुवस्सुरगुणितादित्य सूर्यनारायणाय नमः उत्तरे वस्त्रं समर्पयामि उत्तरार्धे वस्त्रास्ते